आज तो नहीं छोड़ंव तोला दम दमादम। अरे चल रे भैया, आज तो भारी मजा आही। छी दई, मोला लाज लगत हे। ए काय जी, ए काय, काय होगे वो फदामा? ए काय जी, सांझ होनी हे, ते लुंगी बनियान पहिन रहे। अच्छा, त कइसे नंगरा राखे हस का वो? नहीं जी, मोर कहे ओ मतलब नहीं हे। त काय मतलब हे फदामा, फोर के बता। ते हा जी कहीं जानत नहीं, लइका मन ला सोवन तो दे। अरे तोर ऐसी तैसी दारी तोला उही सोचथे, दू झन लइका हे तोर मन नहीं मारे अभी तक ला। त ए काय जी, ते तो नंगरा होवत हस। अरे फदामा, इही ल नंगरा कहिथे? नहीं जी, आप मन खुश काबर होवत हव? अरे फदामा, आज इंडिया अउ न्यूजीलैंड के मैच हे। का कहे मैच हे? मैं तो हमर मन के मैच होही कहत रहेंव का। तोला रात दिन उही सोचथे। मैं जात हूँ टीवी देखे बर, ते डिस्टर्ब मत करबे। सुन ना जी, आज टीवी में पुष्पा पिक्चर दे हे, मैं देखहूँ कहत रहेंव। का पुष्पा वो, वो झुका नहीं तइसने वाला? हाँ जी, सही कहे, ओसने झुके नहीं वाला। अच्छा, त धर मोर कांदा ला, मोला टीवी देखना हे, मैच हे आज। ले ना जी, का होही मैच ते कल देख लेबे। अरे अनपढ़, मैच आज हे, मैं कल कइसे देखहूँ? हाईलाइट में देख लेबे न जी। मैं हाईलाइट नहीं देखंव, मैं लाइव देखहूँ। अजी टेंगना, ते समझत नहीं, आज मैच तो भारत ही जीतही। ओला त महूँ जानत हँव फदामा, मैच हमर भारत ही जीतही। उही तो मैं कहत हँव जी, जब तोला पता हे मैच भारत जीतही, त देख के तोला का फायदा? वाह, आघू में देखबे त थ्रिल होथे फदामा, ते का जानबे? अउ रुक ना जी, मैं पुष्पा पिक्चर देखहूँ, अउ दोबारा पिक्चर देखहूँ कहिबे नहीं, त एक झापड़ मारहूँ, दांत ह फेंकाही सीधा तोर नीचे। ये डौका ह ना मोर एको बात नहीं माने, मन करथे मुसवा दो देके मार डरँव एला। अरे वाह, आज तो हमर देश के मन ह अलकरहा ठोकत हे। अरे बाप रे, ए काय रे, अभिषेक ला जोश आगे का? अरे ये तो अभिषेक से अभिषेक बच्चन बन गे। गा यार, बेचारा कांदा धरे रहिस, लेकिन कोई बात नहीं, 50 रन तो बने। अरे वाह संजू भाई, ते तो आगी लगा दिया। अब तो मैं एक अकला बेच के तोर बर रशियन लाहूं। रह जा सारा, मोर ठेला संगवारी मन ला फोन लगाहूं। अरे बेटा भौजी खो, तुमन काय करत हो रे? अरे सारा हो, रात बिकाला काम करत हो, सारा हो, मैच देखव। आज तो भारत के जलवा हे। सारा हो, जिही खिलाड़ी आवत हे, तिही पीट के जावत हे। अबे देख ईशान किशन ला 50 रन मार दिस। तुंहर दई धरे हो, सारा हो, मिही बतात रहूं बे, जा बे, टीवी देखव। अबे, ए काय रे, खिलाड़ी मन पुट पुट आउट होवत हे। अरे, ए सारा गोरिया काय खाए रे, एके ओवर में तीन विकेट ले दिस। बेचारा मोर सूर्या भाई ला एक रन तक खेलन नहीं दिस सारा ह। चलो भाई, कोई बात नहीं, 250 रन तो बने। अब देखन सारा मन का उखाड़थे तेला। अरे, मैच तो अभी बाकी हे, अब काय करंव, एक काम करथंव, हग के आ जाथंव। नहीं, सारा मन भकाभक मारही, त मैं लुंगी म चिरक देहूं। ए, तो मैच खतम होगे का? अरे, अंधरी डौकी, मैच मोर नो हे, मैच देश के। हाँ, उही कहा तो खतम होइस धुन नइ होइस। हमर देश के मन तो खेल डरिस। अच्छा, त के रन बनिस गा? ओतने, जतना ते दहेज में धर के आ रहे। 250 रन? अरे वो गधी डौकी, रन ह 250 बहुत होथे, लेकिन पैसा 250 रुपया होथे। त ले ना जी, एकन पुष्पा मूवी देखन दे। अरे डौकी, मैच के नाम से मोर टट्टी तक नहीं निकलत हे, अउ तोला मैच देखन देवंव मैं, चल भाग इहाँ ले। भड़वा। अरे, ए कुतनी मोर गारी दिस का रे? ले, अगर भारत जीती, त छोड़ दूहूं। अउ कोई अंग्रेज मन जीती नहीं, त एला अलकरहा पेलहूं। मोला भड़वा कहत, टेंगल भड़वा कहत। पारा टूरी मन कहिथे, ओ अलग बात हे। चल, आज सारा मैच चकरा के देखहूं। अरे, अरे, आउट कर सारा गोरिया ला, आउट कर, आउट कर, आउट कर। छत, सारा छक्का मार दिस रे। ले, कोई बात नहीं, अब आउट होही, आउट कर, आउट कर, आउट कर। सारा फेर छक्का मार दिस रे। ए साले, हमर टूरा मन ह लगथे हाथ घड़ी चला के आए, तइसे लागत हे। अरे, बने आउट कर रे बेटा हो, आउट कर, आउट कर, आउट कर, आउट कर। भगवान, मोर टेंगना का होगे, भूत ऊत धर लिस का? टार ददा, डॉक्टर ला फोन करंव मैं ह। हेलो डॉक्टर साहब, सुन तो, मोर डौका ला मिर्गी के दौरा परत हे, जल्दी आ ते ह। अरे ये रोगहा डॉक्टर कतना बेर आही? का होगे वो भौजी, अतेक रात के कार बलात हस, भैया घर में नइ हे का? तुम मरे भड़वा हो, लगथे रात दिन वायग्रा खा के घूमत रहिथव। या का होगे भौजी, अतेक का खिसियावत हस? ओती देख गा, तोर भैया पगला कस करत हे। अच्छा, कोन ला पगला कस करत भौजी? अरे तोर मुंह मुदर जोसियाहा, ओती बर जाके तोर भैया ला। ले वो भौजी भड़क मत हो, देखत हंव। अरे ए सारा गोरिया मन काय खा के आए हे रे, अलकरहा मारत भकाभक। अच्छा, सब बने बने का भैया? अरे सारा उदमुके, तोला घर में आबे कोन किहिस रे? तोरे रोकी भले इसका फोन करके। ए फदामा, ए काय, मैं मैच देखे बर लग गे हंव त दूसरे डौका बला डरे। अरे तो नास होते टेंगना, मैं तोरे बर बलाहूं एला। मोर बर बलास एला? ओकर ले अच्छा तोर बहिनी बलाते। हव, एक झन खा नहीं सकत, दू झन खाबे। अरे पहली ते ये बता, ये ठेका कार बला घर में ते हा? तिही लेड़ा मारे अपन अपन का के बुलबुल बुलबुल गुठियात रहेगा। अरे फदामा डार्लिंग, मैं मैच देखत रहेंव यार। अच्छा, त मैं काय करंव जी? ते तो दई धरा भग सारे मेर ला। सारा बेटा मन गारी दे बर बला हे, एक आध दिन बलाही नहीं तब बताहूं मैं ला। अब ते का देखत हे डौकी, चल निकाल मोर मैच देखन दे। आगी लगे तोर मैच में, भगवान करे लेन गोल हो जावे। अरे तोर ऐसी तैसी शराब देख जाते हैं, मऊहक दे दे त बनती। अरे छोड़ यार डौकी ला, मैच देखंव पहली मैं ह। अरे वाह, अब विकेट ले साले गोरिया के। बहुत सारा बेटा कूद कूद के मारत रहिस हे। अरे वाह बुमराह मोर भाई, ते तो मोर भाई, आज एक दिन में मोर डौकी मांगबे दे दूं तोला। ले अब देख, एक झन सारा गिस त फेर दूसरे आके भकाभक मारत हे। अरे यार, ये सारा मन तो अबर मारत हे, मोला लगथे मन गोली खा के आए हे। महूं गोली खा के देखांव का रे? अबे टेंगना, त ते गोली खा के कोन ला मारबे? अरे ए काय रे, ए गोरिया मन पुट पुट आउट होवत हे, लगथे मन ह मऊहा मार के आए हे। वाह बुमराह भाई, ते तो हैट्रिक विकेट ले लिया। अरे वाह, भारत मैच जीत दिस। अब राह जा, कुकुर मन ला फोन लगान दे। अरे सारा ठेलहा हो, भारत मैच जीत दिस, मोर तरफ से कल पार्टी। का होगे जी, भारत मैच जीत दिस का? त कइसे जीतही नहीं रे, भारत ला आंडू पांडू टीम समझेस का? अरे अब काकर फोन आवत हे? हेलो बाबर, बोल बे, का बात हे? हेलो टेंगना भाई, भारत मैच जीत दिस, मोला पार्टी चाहिए। ठीक हे बे, कल आ जा, बकरा पार्टी दूहूं तोला। ओ thank you टेंगना भाई। ए काय जी, ते भड़वा पाकिस्तानी मन ला पार्टी देवत हे, वो भी बकरा पार्टी। अरे फदामा मोर डार्लिंग, ते नहीं जानस। का नहीं जानंव, मोरो बर एक ठन साड़ी लेते ह। अरे फदामा डार्लिंग, अभी मोकर पैसा नहीं हे। अच्छा, पाकिस्तानी मन ला खवाए बर पैसा तो करा, अउ मोर बर साड़ी ले बर पैसा नहीं तो करा। अरे मैं ओमन ला पार्टी नहीं देवंव वो। अच्छा, तिही फोन में कहे हस, मैं बकरा पार्टी दूहूं बाबर मोर दोस्त कहिके। अरे फदामा, ते नहीं जानस, पारा में एक ठन खसवाहा कुकुर हे, 3 दिन होगे केप केप करत हे। मरनेच वाला होही, बकरा के मांस कहिके ओकरे मांस ला खवाहूं ओ पाकिस्तानी मन ला। अरे वाह जी, ते तो बहुत ग्रेट हस। त कइसे टेंगना ते कम समझे हस? त संगवारी हो, हमर भारत ह दू बार सरलग T20 world cup जीते हे, तेकर गाड़ा गाड़ा बधाई छत्तीसगढ़िया मन ला। अगर तुम्हर कोई क्रिकेट प्रेमी दोस्त होही, त ये वीडियो ला उही ल भेजव, भारी खुश होही संगवारी हो। अउ सुन टेंगना, ते तो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब ला नइ केहे हस। अरे मोर छत्तीसगढ़ के मन ह दिमाग वाला हे, ओमन कर लिही, ते टेंशन मत ले। पाकिस्तानी मन के भोकवा थोरना हे।